करंट मैटर बिरहा गायक रमेश यादव और अपनी पूरी पार्टी की ओर से लाडो लाइव बिरहा चैनल के माध्यम से जो उत्तर प्रदेश के जिला देवरिया थाना रुद्रपुर के अंतर्गत फतेहपुर गांव में जो दुखद घटना घटी है, आपसी विवाद में दोनों पक्ष में मिलाकर के बाबूजी एक दो नहीं बल्कि 6 लोगों की जाने गई है। बाहर मानव ये शरीर की कीमत लोग नहीं बूझ रहल बड़न। मालूम होके के चाहिए 84 लाख योनियों में भटकने के बाद और यह जीव मनुष्य का रूप धारण करता है, लेकिन आज जोरो जमीन जुआ के चक्कर में लोग सब कुछ भूला जाता है। गीत के माध्यम से जौन घटना दुखद पूर्ण बा, मरे हुए लोगों के लिए भावपूर्ण श्रद्धांजलि है और समाज के लिए एक गीत के माध्यम से कुछ संदेश बा। हमारे प्रदीप कवि जी के लिखल गीत था का माटी से मिटी गईले माटी से मिट गईले माटी का शरीरिया हो, माटी से मिट गईले माटी का शरीरिया हो, माटी से मिट गईले माटी का शरीरिया हो। माटी के खातिर बढ़ल आज तक तैयारिया हो, माटी के खातिर बढ़ल आज तक तैयारिया हो, माटी से मिट गई माटी का शरीरिया हो, माटी से मिट गईले माटी का शरीरिया हो, माटी से मिट गईले माटी का शरीरिया हो। लेकिन घटना कहाँ कबा कवि जी लिखलन, भयल दुखद घटना जिला देवरिया के गांव में, सुन के रूह कांप गइल खिसकल धरती पांव से, फतेहपुर गौवा में छा गइल अनहरिया हो, फतेहपुर गौवा में छा गइल अनहरिया हो, माटी के खातिर बढ़ल आज तक कररिया हो, माटी के खातिर बढ़ल आज तक कररिया हो, माटी के खातिर बढ़ल आज तक कररिया हो। ए बाबू उत्तर प्रदेश जिला देवरिया जो देवरावा बाबा के नाम से जानी जाती है, वही रुद्रपुर थाना के अंतर्गत गांव फतेहपुर करहे वाला जिक्र नाम सत्य प्रकाश दुबे, जिनके भाई का नाम साधु दुबे बताया गया। बाबूजी सत्य प्रकाश की पत्नी का नाम किरण, 2 बिटिया सलोनी और नंदनी और 2 बेटवा, एक का नाम गाधी, सबसे छोटे वाले बेटे का नाम अनमोल बताया गया। ए बाबू परिवार में बिमरज भइल साधु दुबे अपनी जमीन और अभयपुर टोला के निवासी पूर्व जिला पंचायत सदस्य प्रेमचंद यादव को अपने हिस्से की जमीन पैसे पर रजिस्ट्री कर दिए। बाबू वहीं से विवाद शुरू हो गया। इसके बाद साधु दुबे जा करके कुछ दिन तक बाबूजी वहीं जेके अपन खेत रजिस्ट्री कैले रहलन, प्रेमचंद यादव के घर बितौलन और कुछ दिन पहले ही वो गुजरात चले गए। लेकिन इधर सत्य प्रकाश और प्रेमचंद में तकरार होने लगल। ए बाबू ए भैया देखें, तकरार बात विवाद हर समय
जब भी मुलाकात हो जा आमने सामने तो लोग हे दृष्टि से देखें। बार बार समझाने की कोशिश करते थे प्रेमचंद कि आप झूठे भ्रमित हुआ, हमने जबरदस्ती ये काम नहीं किया है, लेकिन मानने को कोई तैयार नहीं है। तब कवि जी लिखल दूगो परिवार जवन मित्र का बड़ा हाल है, दूगो परिवार जवन मित्र का बुरा हाल है, दूगो परिवार जवन मित्र का बुरा हाल है। बिकल जब जमीन ता जमीन ता बहकाल है, निकल जब जमीन का जमीन में सहाकाल है, निकल जब जमीन का जमीन हकाल है। बढ़ गई दुश्मनी जब बढ़ गई रारिया हो, बढ़ गई दुश्मनी जब बढ़ गई रारिया हो, माटी के खातिर आज बढ़ल तकरारिया हो। माटी के खातिर आज बढ़ल तकरारिया हो, माटी के खातिर आज बढ़ल तकरारिया हो। ए बाबू देखे, जवन दूगो परिवार में अच्छी खासा मित्रता रहल, लेकिन आज वही परिवार में जमीन के चक्कर में विवाद होखे लागल। ए बाबू विवाद बढ़ता गया और सन 2023 2 अक्टूबर के दिन सोमवार के जवन प्रेमचंद जमीन ले लेलन, धान को रोपाई वाली सुबह जब गईलन देखे बदे, वही सत्य प्रकाश दुबे भी पहुंचलन और बाबूजी नोक चोक भइल और विवाद बढ़ गई। इसके बाद सत्य प्रकाश के परिवार के लोग लाठी डंडों से वार किए। बाबूजी ऐन मौके पर पूर्व जिला पंचायत सदस्य प्रेमचंद यादव की मौत हो जाती है। इसके बाद उनके घर के लोग जब खबर पौलन, गुस्सा में आग बबूला होकर के लाठी डंडा भाला बरसी कटारी लेकर के और चले हैं। तब काल जब चढ़ जाला जे करे कपारे, काल जब चढ़ जाला जे करे कपारे, काल जब चढ़ जाला जे करे कपारे। सही और गलत के न बतिया विचारे, सही और गलत के ना बतिया विचारे, सही और गलत के ना बतिया विचारे। गोजी गाली गोली सब चलावला कटरिया हो, गोजी गाली गोली सब चलावला कटरिया हो, माटी के खातिर आज बढ़ल तकरारिया हो। माटी के खातिर आज बढ़ल तकरारिया हो, माटी के खातिर आज बढ़ल तकरारिया हो। ए बाबू, वह मासूम बच्चा हॉस्पिटल में मौत और जिंदगी से जूझ रहा है। मालिक से निवेदन है कि उस बच्चे के स्वास्थ्य में जल्द से जल्द सुधार हो। गीत के यह निचोड़ बा कि आज लोग जमीन के चक्कर में और एक छोटी सी भूल किस पावदान पे खड़ी कर रही है, यही लोग भाप नहीं पा रहे हैं बाबू, जिसका यही अंजाम निकला देवरिया में। तब समाज के संदेश है। मानव आज दानव भयल माटी के खातिर हो, मानया जनानो बदल बाटे आके खातिर हो, मानया जनानो बदल बाटे आके खातिर हो। जवन भी भयल आज काम बाटे आखिर हो, जवन में भयल बाटे काम बाटे आखिर हो, जवन में भयल बाटे काम बाटे आखिर हो। केहू न करा भैया माटी खातिर मरिया हो, केहू न करा भैया
खातिर मारिया हो, माटी के